जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे अबील कैलाश आसीजा। मां सीनियर KG वॉटर क्लास में पढ़ंदो आहियां। मुंहिंजे स्कूल जो नालो आहे सिंधु एजुकेशन सोसाइटीज़ प्री प्राइमरी स्कूल। मां हिकु बेत ॿुधाईंदुसि। सुठा संस्कार मां ऐं पीउ जो चयो मञिजे, सदा अदब में तंहिंजे रहिजे, नित उस्ताद खे मान ॾिजे, जीअं हो चवे तीअं कजे, भाउ ऐं भेण सां रखिजे प्यार, तिन सां कोन कजे तकरार, सवेल सुम्हिजे सवेल उथिजे, अवल धणीअ जो नालो गिनजे, कूड़ न चइजे ॾिजे न गार, सैं चौराहे थिजे न ख्वार, हिन नसीहत ते जो हलंदो, माइट मिट खे सो वणंदो, माइट मिट खे सो वणंदो। थैंक यू।